चिंपुरे साथ महारम भाई दराबो तोलबा मोहम्मद नासिफा अया की मैकेदगी काय कुमना उत्सरी अमदी हौजे अखोई मणिपुर ओइरकइबा फिबमसिदा मणिपुर की कंगलाई चाम ओइना हौना लैना वांगांग थोप ngamnadribasi करिगिनो हाइबसे असे मियाम मुन्ना खन्ना फन आइदि खन्थबम थोइ अखोई इरमदम मणिपुर से सिंगी नुसिगबम लमदम मणिपुर पोंगनबम लमदम से दीगी लमदम हाइबदि मुथल्लो हाइरबोदा तुमिना लैसिलेबसि कई मरमदिनो हाइरबनि मसिदा हौदिबा मसिदा लाउदिबा मसिदा तुमलिबा मरुइना लुसिंबसिंग हाइबदि हमनाइबा अखोइगी मिहुत प्रजा मियामगी मिहुत उदुना चखबा मखोइसिंग असि मथक्ते हंजनिंगी मरमदि नकोइना लैबा लुसिंबनि हाइना खनखिबसे कनागी दमक्तनो इमा इबेनगी अमदि हौगलैबा मिरोनसि कलमनबगी दमक्तनि अदुबु नखोइगिना लैबा नरमदमसि मिरमदम ओइगदोरबा मियालुंद लुक्कदोर फौबदा ममी मुथलु हाइबा फौबदा तुमिना लैसिनबा हाइबसे मणिपुर प्रजा मोइना या खमोइ सोना कंडेम तोबगा लोइना पेंदे अखोइ लैंगाक तलैबा हाना पबुंग बिरेन मैम पुनमनि काय कुमनरम्बा यामना थौना लैबा अचंग थौबा अदुगुम्बा सीएम लीडर अमनि अखोइ काय कुमनै हौजिसु काय कुमनरी अदुबु अतोप पंद्रसु एमएलए सिंह थौना लैना सिगी मतांग वा ngangfam थोइ मसिगी मतांग तुमिने एमएलए सिंह लैसिनबा तारगदि मणिपुर से खंगौदबा इरांग हाइदि थोलबोइ थोलबोइ हेनियै लैते मरमदि प्रजासिंदा चैथेंग अमगी अवाबा चैथेंग अमगी अवाबा सिना नोमदि वखंदगी चोइरपदगी लंदम मसे डिप्रेशन नाबा लयेंग सन चंदबा दुगुम मफम अमसु ओइरखिबा याय तौबतबु फंजे हंगनिंगलिबा वफमदि मणिपुर अचुंबा वा खोंदोबा एक्सपोज तौरबा मियोइ खुदिमा हाय रुन फजन चलाय तौबतबु इंडिया लैंगाकना नत्रगा अतोपा हाइदि रिजिमेंट अखोइगी बटालियन साइडगी आर्मी और मखोइददी मखोइना ngang-थोरपददी अखोइगी लॉ नत्रगा कॉन्स्टिट्यूशन इंडिया न पीबा फंडामेंटल राइट सि करी अमद चलाइदबरा अखोइ तंपाकता खक चलाइबा ngamba अदुगुम्बा लॉ अदो मणिपुर सिदगी मतम खरा तुमिना इम्फाल एरिया वैली तंपाकता लेबा लॉ से चिंगतम मणिपुर हाइबा जगह खुदिमक्सिदा चलाइबा ngamdriba लेफननिंगी सब मानब थोंद अखोइ लॉ से चलाइहननिंगी मरमदि मणिपुर मचा मोइना इरमदमसिदा पोक्चरुबा इरमदमसिदा चाउरुबा मणिपुर की सानरोइ कयाना इंडिया हाइबा लैंगाकसे इंडिया हाइबा लैबाकसे मियामदा सक्ताकपदा चौबा थौदांग लौवे अदुमपु मणिपुर न वारबा मतम मणिपुर की प्रजा की बिकप बिराव होतना थलबा मतम मणिपुर न हाइजरुबा निजरुबा लैंगाकना हाइजरुबा निजरुबा प्रजा की भोट सिलगदसु नसी फव ताबीदना लैबा हाइबसे सिगी नुंगी वहनथोकसे लैंगाक ओंद लैबसिन एडमिनिस्ट्रेटिव लैबा मयाम पुनमक खंफम थोकतब्रा अदुबु हौजिकसु अखोइदि हाइखिनी लाउखिनी मणिपुर हाइबा लंदमसे अथौब कयाना योमलबा थांग तागी फांग चेक लालबा इमा इबेनसिना ब्रिटिश कॉलोनियल रूल को तलाइरंबदो मुनबा ngamkiba इरमदम मसे कंजबा ngamba अदुगुम्बा यामना चमजबा मियोइसिंग नातनी अदुबो थौना लिंजे लैबा मचा मसु ओइबना अखोइ हौजिसु इरमदम मणिपुर से मुथक्नबा होनरैबासे लैंगाक सिंगदि ngamkiba याय तौबतो मणिपुर प्रजाददि मदु ओइथोंलोय हाइबसे तोलबा कंगलै चाम ओइना अयाना मियामदा खंहनजबगा लोइनना मणिपुर प्रजा सिंह मिकप थोबा मतम हेंदोंले तुमलगा लैबा मतम हेंदोंले
ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯔꯝꯗꯝꯁꯤꯗ ꯆꯥꯎꯕꯅꯤ, ꯏꯔꯝꯗꯝꯁꯤꯗ ꯄꯣꯛꯄꯅꯤ. ꯑꯗꯣꯝꯒꯤ ꯌꯨꯝꯐꯝꯗꯣ, ꯑꯗꯣꯝꯒꯤ ꯂꯩꯐꯝꯗꯣ ꯃꯨꯊꯠꯂꯣ, ꯂꯧꯊꯣꯛꯂꯣ, ꯊꯨꯒꯥꯏꯔꯣ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯂꯩꯒꯗꯣꯔꯤꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯍꯪ ꯑꯁꯦ ꯑꯩ ꯊꯃꯣꯏ ꯁꯦꯡꯅ ꯍꯪꯅꯤꯡꯉꯤ. ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯅꯤ. ꯃꯦ 20 ꯋꯥꯡꯃꯇꯜꯗ ꯃꯔꯤꯁꯨꯕ ꯀꯨꯃꯥꯔ ꯔꯤꯖꯤꯃꯦꯟꯁꯤꯡꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯁ꯭ꯇꯦꯠ ꯇ꯭ꯔꯥꯟꯁꯄꯣꯔꯠ ꯒꯣꯚꯔꯟꯃꯦꯟ ꯃꯈꯥꯗ ꯂꯩꯕꯁꯤꯗ ꯁꯤꯔꯣꯏ ꯂꯤꯂꯤ ꯐꯦꯁꯇꯤꯚꯦꯜꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯀꯣꯚꯔꯦꯖ ꯇꯧꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯖꯔꯅꯦꯂꯤꯁꯁꯤꯡ ꯆꯠꯄ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯇꯧꯈꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯗꯣ ꯃꯤꯠꯇ ꯎꯕꯤꯗꯕ꯭ꯔꯥ? ꯃꯗꯨ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯕꯨ ꯇꯁꯦꯡꯅ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯕ ꯎꯠꯂꯤꯕ꯭ꯔꯥ ꯎꯠꯇꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯁꯥꯅ ꯈꯪꯊꯐꯝ ꯑꯣꯏꯔꯦ. ꯃꯁꯤꯗꯁꯨ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯂꯩꯁꯤꯟꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯌꯥꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯔꯣꯏ ꯂꯣꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯁꯤ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯏꯔꯣꯟꯅꯨꯡꯗ ꯂꯨꯞꯇꯨꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯑꯣꯏꯔꯛꯈꯤꯕ ꯌꯥꯏ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯂꯧꯗꯕ ꯉꯝꯂꯣꯏ. ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯃꯤꯟꯅꯁꯤ, ꯑꯗꯨꯒ ꯂꯩꯉꯥꯛꯂꯣꯟꯗ ꯑꯃꯨꯛꯀꯁꯨ ꯍꯟꯅ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯤꯡꯁꯤꯟꯖꯔꯤ. ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯊꯦꯡꯕ ꯃꯇꯝꯗ ꯒꯣꯚꯔꯅꯔꯗ ꯄꯤꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯣꯄꯨꯂꯔ ꯒꯣꯚꯔꯟꯃꯦꯟꯠ ꯑꯃ ꯊꯝꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕꯤꯌꯨ. ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯔꯩꯆꯥꯁꯤꯡꯒꯤꯗꯃꯛꯇ, ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯊꯧꯕꯤ ꯀꯌꯥꯅ ꯌꯣꯝꯂꯝꯂꯕ ꯂꯝꯗꯝ ꯑꯁꯤꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯇꯁꯦꯡꯅ ꯏꯔꯝꯗꯝ ꯑꯁꯤꯕꯨ ꯀꯟꯖꯕ ꯄꯥꯝꯕ ꯑꯣꯏꯔꯒꯗꯤ ꯄꯣꯄꯨꯂꯔ ꯒꯣꯚꯔꯟꯃꯦꯟꯠ ꯑꯃ ꯂꯩꯐꯝ ꯊꯣꯛꯏ. ꯑꯗꯨꯅ ꯑꯊꯦꯡꯕꯗ ꯁꯦꯝꯒꯗꯕꯅꯤ. ꯅꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯅ ꯐꯝꯃꯨꯟꯅꯔꯤꯉꯩꯗ, ꯅꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯅ ꯑꯃꯅ ꯑꯃꯒꯤ ꯇꯣꯈꯥꯏ ꯇꯧꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟ ꯀꯌꯥ ꯈꯪꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗꯅꯤ ꯉꯁꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯉꯥꯛꯀꯤꯗꯒꯤ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯇꯥꯔꯔꯣꯏꯗꯕ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯉꯁꯤ ꯁꯤꯔꯣꯏ ꯂꯤꯂꯤ ꯆꯠꯄꯗ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯊꯥꯔꯤꯕ ꯁꯤꯡꯕꯤ ꯊꯛꯂꯨ ꯍꯥꯏꯔꯛꯏꯕꯁꯤ ꯈꯪꯍꯩꯗꯕ, ꯈꯜꯂꯨꯗꯕ, ꯇꯧꯔꯛꯑꯣꯏ ꯈꯜꯂꯨꯗꯕ, ꯑꯣꯏꯊꯣꯛꯑꯣꯏ ꯈꯜꯂꯨꯗꯕ ꯉꯥꯛꯇꯅꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯂꯩꯉꯥꯛꯇꯒꯤ ꯆꯂꯥꯏꯔꯤꯕꯁꯤ. ꯃꯁꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯂꯩꯉꯥꯛꯅ ꯇꯧꯔꯛꯏꯕꯁꯦ ꯀꯅꯥꯅꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯃꯨꯟꯅ ꯈꯟꯊꯕꯤꯌꯨ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯩꯔꯤꯕ ꯂꯩꯉꯥꯛꯂꯣꯟꯁꯦ ꯁꯣꯜꯂꯕꯅꯤꯅ, ꯃꯈꯣꯏꯅ ꯊꯧꯅꯥ ꯂꯩꯇ꯭ꯔꯕꯅꯤꯅ, ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟ ꯄꯨꯟꯅ ꯈꯪꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯌꯥꯔꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯛꯄ ꯃꯇꯥ ꯑꯃꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯗꯕ ꯉꯝꯂꯣꯏ. ꯑꯗꯨꯅ ꯂꯩꯉꯥꯛꯀꯤ ꯌꯨꯝꯁꯤꯡꯗ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯊꯧꯅꯥ ꯂꯩꯕ ꯇꯥꯏ. ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯇꯨꯡ ꯏꯟꯖꯒꯦ, ꯅꯆꯥ ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗꯤ ꯃꯇꯝꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩꯗ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯄ꯭ꯔꯖꯥꯁꯤꯡꯒ ꯄꯨꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯜꯍꯧꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯊꯝꯖꯔꯒ ꯉꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯍꯥꯛ ꯇꯦꯟꯁꯤꯟꯖꯒꯦ. ꯃꯁꯤꯗ ꯉꯥꯡꯕꯗ, ꯍꯥꯏꯕꯗ, ꯁꯣꯏꯕꯗ ꯌꯥꯎꯈꯤꯕ ꯇꯥꯔꯕꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯇꯥꯛꯄꯤ ꯇꯝꯕꯤꯕ ꯉꯝꯕ ꯂꯥꯏ ꯒꯨꯔꯨ, ꯑꯣꯖꯥ ꯈ꯭ꯋꯥꯏ ꯇꯔꯥꯅ ꯑꯃꯗꯤ ꯐꯝꯅꯥꯏꯕꯁꯤꯡꯅ ꯉꯥꯛꯄꯤꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯇꯣꯜꯂꯕ ꯃꯆꯥ ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯤꯡꯁꯤꯟꯖꯔꯤ. ꯑꯃꯗꯤ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯏꯔꯝꯗꯝ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛꯀꯤ ꯑꯊꯧꯕꯁꯤꯡꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ, ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛꯀꯤ ꯃꯤꯍꯨꯠ, ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯏꯔꯝꯗꯝꯒꯤ ꯃꯤꯍꯨꯠ ꯁꯤ.ꯑꯦꯝ. ꯕꯤꯔꯦꯟꯖꯤꯅ ꯂꯨꯆꯤꯡꯕꯁꯤꯡꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯊꯝꯃꯒ ꯑꯅꯧꯕ ꯂꯥꯛꯀꯗꯧꯔꯤꯕ ꯂꯩꯉꯥꯛ ꯑꯁꯤꯁꯨ ꯑꯐꯕ ꯁꯦꯞ ꯑꯃ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯍꯥꯏꯅꯗꯕ ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯥꯟꯅꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯂꯨꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜ ꯑꯃ ꯑꯊꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯂꯥꯛꯄ ꯑꯣꯏꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯊꯝꯃꯒ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯋꯥ ꯉꯥꯡꯕꯗꯒꯤ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯒꯦ. ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ ꯑꯣꯜ. ꯏꯇꯥꯎ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯦ. ꯀꯩꯅꯣꯝ ꯂꯩꯒꯗꯕꯅꯤ. ꯑꯗꯨ ꯊꯝꯃꯣ.